प्रदेश म अब मोबाइल जइसे बिजली बर पहिली कराना होही रिचार्ज, जेकर बाद ही उपभोक्ता मन ल मिल सकही बिजली। जादा बिलिंग अउ बिल पटाए जइसे समस्या ले मिलही छुटकारा। विभाग ह प्रीपेड मीटर लगाए के शुरू करिस तियारी। भिलाई स्टील प्लांट म घलो दिखे लगिस प्रदेश म गहरात कोयला संकट के असर। मात्र 2 दिन ही प्लांट चलाए बर कोयला के बचे स्टॉक, बंद करना पड़ सकत हे प्लांट। 2 दिन म रैक नइ पहुंचही त बिगड़ही हालात, करोड़ों के हो सकत हे नुकसान। बिलासपुर सीपत सरकारी गर्ल्स स्कूल के नाराज छात्रा शिक्षक के ट्रांसफर होए ले पहुंचिन कलेक्टोरेट। ट्रांसफर रोके कलेक्टोरेट के घेराव कर टीचर के तबादला आदेश निरस्त करे के करिन मांग। डीईओ के फटकार लगाए म फूट-फूट के रोए लगिन छात्रा। बस्तर म जगदलपुर से लगे मेटगुड़ा इलाका म शौच बर गए महिला के संदिग्ध हालत म मिलिस शव। शव के गला अउ चेहरा म चोट के निशान। महिला के साथ कुछ गलत काम होए के परिजन जताइस आशंका। जांच म जुटिस पुलिस। बिलासपुर म रात्रि गश्त म निकले एसएसपी पारुल माथुर के टीम ल मैग्नेटो मॉल के सामने एक इनोवा कार ले मिलिस 20 लाख रुपया। उहें दयालबंद चौक कना कार म युवक युवती ले पांच राउंड समेत पिस्टल करे गइस जब्त। नारायणपुर पुलिस अउ छत्तीसगढ़ सशस्त्र बल के संयुक्त बीडीएस टीम ह नक्सली मन के मंसूबा करिस नाकाम। नक्सली द्वारा पुलिस बल ल नुकसान पहुंचाए बर पुलिया म लगाए गए 12 किलो वजनी पाइप बम करे गइस बरामद, जेला बीडीएस टीम करिस नष्ट। धमतरी म नगरी क्षेत्र के देवपुर गांव म संतान नइ होए म पत्नी ल ताना मारे ले गुस्साए युवक ह अपन पिता के फावड़ा ले हमला कर उतारिस मौत के घाट। आरोपी बेटा ल पुलिस कर लिए गिरफ्तार। दुर्ग मोहन नगर थाना क्षेत्र म 5 साल के मासूम नोनी संग दू नाबालिग किशोर मन करिन दरिंदगी। उहें 22 वर्षीय युवक ह पूरा वारदात के वीडियो सोशल मीडिया म करिस वायरल। सब्बो आरोपी पुलिस गिरफ्त म। आरोपी मन पहिली घलो अइसे कई घटना ल दे चुके हे अंजाम। बलौदाबाजार भाटापारा पुलिस द्वारा वर्ष 2019 म ग्राम खैरी धमनी के बीच जंगल म एक व्यवसायी के हत्या कर मृतक के बैग ले निकाल लेहे गए रहिस 5 लाख रुपया। 3 बछर ले फरार दू सातिर आरोपी ल करे गइस गिरफ्तार।